जय धरम। जय धरम। जो अक्कुन एरा लगदर जो बेंजा बाजार हेको, नम्है नया साल नू नया पूँप और नया किचरी की साथ नू उपहार नू बरचकी रई और इसन जो किचरी जो एरा लगदर, आद नम्है अक्कुन डिस्काउंट चलरआ लगी, से ले जे ले हूँ होचका रअदर और मा होचका रअदर आर गे और ऑफर रई कि बरआ के इसन अपना किचरी एरा। और इसन किचरी बहुत सारा रहचा, लेकिन अक्कुन खतम मंजकी केरकी रई। इजगो बहुत बढ़िया बढ़िया, बरा सर एदा इजगो किचरी और एदा, किचरी इसन नीम एरा लगदर जितना भी अक्कुन रई, ई तो अक्कुन लो क्वालिटी वाला रई और जो रहचा जो हाई क्वालिटी वाला आद बिक्री मंजकी केरकी रई। तो इसन कुछ कुछ ग्राहक रअनर आर ती मेन्दम के एकासे इसन किचरी रई। जय धरम। हाँ। क्या आप सामान लेने आए हैं क्या? हाँ, हाँ, हाँ। आप ड्रेस लेने आए हैं या? हाँ, ड्रेस, ड्रेस। तो आप तो कुँड़ुख़ भाषा आता होगा आपको? हाँ, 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 बरई, बरई, बरई। बरई मला? हाँ, हाँ। दगा और ओंघोन जय धरम। जय धरम। नीन भी कुँड़ुख़, एन भी कुँड़ुख़, है ना? हाँ, तो हाँ। बेंजा बाजार ई मार्केट की नामे हेको, पुना कुँड़ुख़ रई और सरहुल गही ऑफर नू अक्कुन पूरा इसन डिस्काउंट चलरआ लगी। तो एकासे निंगन किचरी चाहिए? एंगा गे बांडी चाही। बांडी चाही। तो हाँ। इसन नीम एरा लगदर इस्ते के लेकर औंदा के सब बांडी बांडी एथरा लगे, है मला? हाँ, हाँ। मइय्याँ भी एदा सर, मइय्याँ भी बांडी रई, एंग्है पुना ग्राहक बरचका रअदस आसिन, खेंदा बरचका रअदस आसिन एम एदा लगदम। तो अक्कुन इसन जो एरा लगदर हाई क्वालिटी वाला जो रहचा, तो आधा मुंजरा केरा और इसन जो भी रई, अइय्या ती अगर निंगन बढ़िया लगो, पसंद लगो, तो एमन तेंगके, काहे कि नीन पुना पुना बरचका रअदय, है मला? हाँ, हाँ। तो इसन प्राइस स्टार्ट रई 500 से लेकर के 1000 से लेकर के 1500, और अइय्या भी नीन खेंदा लगदय, तो ओन्टे खेंदा अइय्या डिस्काउंट भी कुछ नना के निंगन इसन ख़क्खरो। तो अच्छा। एका वाला टाइप की निंगन चाही सर? हाँ, एकदम अन्ने बग्गु हूँ मला, अन्ने तो कम हूँ मला, एकदम बढ़िया बेसे, एकदम मीडियम को रेट। अच्छा, की। बढ़िया नू निंगन चाहिए। हाँ, बढ़िया तो नू चाहिए। बढ़िया नू अस्तर वाला अगर चाहिए कि बिना अस्तर वाला? हाँ, एदा, एदा, एकदम बढ़िया में से अस्तर जैसे बेसे। ये ला किचरी एरा, ये ला देखा, अस्तर वाला रई, मगर बड़ा बढ़िया रई, ई सुंदर, बहुत बढ़िया। इया अस्तर रई, लेकिन इया ज्यादा डिजाइन बढ़िया रई। हाँ, दवले बहुत बढ़िया रई। हाँ। अच्छा। और ये वाला किचरी रई निंग्है, अत्ता के भी बढ़िया रई और अत्ता के भी एरा एन्देर 1200 रई, लेकिन कुछ डिस्काउंट नना के निंगन ख़क्खरो, काहे कि अक्कुन नया साल की ऑफर चलरआ लगी। अच्छा, अच्छा। खद्दी के ऑफर। हाँ। खद्दी के ऑफर। इदिन अत्ता के एरा ओंगदन? हाँ, अत्ता के भी एरा ओंगदन, असन मिरर, आईना लग्गी रई, अइय्या एरा अत्ता के एकासे लग्गी, बढ़िया लग्गिया कि मा लग्गिया? थोड़ा सा और ओन्टाम कुना और एकदा दूसरा डिजाइन हूँ एदा। अच्छा, दूसरा डिजाइन हाँ, हाँ, हाँ। तो इसन बरा। हाँ, हाँ। अब नीन एरा इसन बहुत तरह तरह की रई कि एका डिजाइन ज्यादा छाप वाला चाहिए कि कम छाप वाला कि एकासे चाहिए, अदिन एरा पूरा और अपने से चाजा और जैसे निंगन पसंद लगी और एंगन तेंगके, ताकि अइय्या निंगन डिस्काउंट नना के इस्ते निंगा गे किचरी ख़क्खरो। अच्छा। एद देने का बो। हाँ, तो सारस गे एरा एद एन्ने वाला पसंद लगिया, एकासे लगिया नीम भी तेंगके और इसन बरा के इस्ती का कि प्राइस एरा लगदर नीम, 1199 रुपया। तो इदी गे भी कुछ डिस्काउंट नना के निमा गे ख़क्खरो, से ले इसन बरा के नीम अक्कुन तक निम्है खद्दी गुट्ठी मा भितरकी रई। तो बेंजा बाजार इदी गे लोकेशन रई निम्है तेंगा चिआ लगदन, इसन सेन्हा थाना। सेन्हा थाना, न्यू तुंज डिप्पा। तुंज डिप्पा थाना गही बगल नू पेट्रोल पंप गुसन। तो सर गे ई वाला पसंद लग्गिया केरा, एरा ओंगदर नीम। और अगर निमन भी ये मार्केट पूरा एदा चिआ सर, एकासे रई कि ये वाला ड्रेस केवल मा ख़क्खरी, पूरा इसन और नया नया बरआ लगी। तो निमन अगर पसंद लग्गी और एरा ओंगदर इसन डिस्काउंट भी निमा गे ख़क्खरो। और इजगो भी एदा चिआ सर, इजगो की किचरी रई, किचरी के साथ साथ शॉल रई। हाँ, इजगो एरा ओंगदर, इजगो लेडीज गर गही रई। तो अक्कुन लेडीज गर तो साम मना लगी से ले ने हूँ मल्लर, अक्कुन इसन एंग्है ओन्टे पुना ग्राहक रहचस, आस गे पसंद लग्गिया केरा और इस्ता दुकान भी बढ़िया लग्गिया। और इजगो फिर एरा इजगो मार्केट नू अक्कुन पुना पुना इसन बढ़िया बढ़िया आधुनिक किचरी भी बरचकी केरकी रई। तो दगे उन्दम बा के होरमारिन जय धरम।